राम राम संगवारी हो तुमन ला। हमन के अब वीडियो शूट करे आए हन हमन, वही करा शूट करबो कहत रहेन, त सारा बेटा कोन हे ते हा ट्रैक्टर ला कोई मेर बो बो करवात हे, त अब एती आए लागे हमन थोकन धुरिहा। ये देख लवा, अब ये दे मन हमन के खेत हे, जतका दूर तुमन के नजर जात ओतका दूर हमन के खेत हे। वो बात अलग हे कि सब बेचा गे हवय जहाँ। अउ जे रोड दिखत हे, तत्ता रोड हमन के पूरा मोर सियान के नाम में हे। अगला दाव प्रधानमंत्री मोर सियान बने रहिस। बनही रे। हाँ, बनही, जाना गलती से मिस्टेक। अबे दे, हाँ, डायलॉग देखत हावय अभी। एक आठ डायलॉग होइस तहाँ चालू करबो हमन। अउ ज्यादा नहीं जाना, बने रहा वीडियो में, मजा आही। ए वीडियो में अभी फिलहाल साड़ी पहने के जरूरत नहीं है, काहे कि गर्मी बहुत ज्यादा हावय। हाँ। घमुर्री हो जात हे पूरा। खुजियात हे तो यहाँ कत्ता तार हो गए, घरस घरस। और रोज रोज अंते अंते नहाए जो वही में अउ ज्यादा खराब हो जात हे शरीर ह। लेवा, अब थोड़ा वीडियो शूट कर लेथन, फिर तुमन से मिलबो हमन। हमन के अब फर्स्ट वीडियो शूट हो गए हे, अब सेकंड वीडियो के तैयारी चलत हावय। अब ये देखा था चुंदी ला देखा रे दे, चंडालिन के चुंदी ला कर ले आने हन हमू मन। अरे ते भोसड़ी चोदी है। देखा संगवारी हो। अब वीडियो के सोचत हवन, अब दूसरा वीडियो सोचे नहीं हन, सोचा का। अच्छा। समझ नहीं आते अभी। चार पांच ठो वीडियो कोन ला शूट करी, ओला सोचत हन हमन। संगवारी हो। भौजी वाला बनाबो कबो त फिर साड़ी पिंधे वाला लागही, अब साड़ी पिंधन त पसीना फूटथे अंदर, ते पूरा कच्चा हो जाथे। अउ हमन मुँह ते बागिर दिखथे सारा चड्डी ह। ये अभी नवा नवा धंधा खोले हे, जेला करना रही एका जगह आज ही संपर्क करिहा। अइहा, अइहा संगवारी मन। 150 मा। जोहार संगवारी मन। 150 मा 150 नहीं। तुमन बस संगवारी हो, जे है फॉलो करिहा, सब्सक्राइब करिहा, लाइक करिहा, वाला फ्री मा दहा संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। त जल्दी तुमन जावा, हमन ला फॉलो करा इंस्टाग्राम मा, दीपक कॉमेडियन 08 हमन के। अउ स्क्रीन में तुमन ला दिखही भी, टेंशन मत लेवा, लिंक डाल दहा मैं हा यूट्यूब के डिस्क्रिप्शन में। और सब्सक्राइब करो। हाँ, जाके देख लिहा अच्छा से। अउ शॉर्ट वीडियो अच्छा अच्छा देखना है तो इंस्टाग्राम में जइहा। बाकी ब्लॉग ला तो हम बताबो हमन एमा। अब डेली डेली तो नहीं कहान, लेकिन 2 दिन 3 दिन में एक ठो ब्लॉग आही डेली। जरूर आही, एडिट करे बर थोड़ा दिक्कत जाथे। हाँ, एडिट करे दिक्कत जाथे थोड़ा, का कि दू झिन हमन शॉर्ट ला, एक झन दे एडिट करथे दे, अउ ब्लॉग ला फिर मोला करे लागथे, तो फिर एक घ ओकर करथे मोबाइल, एक घ मोर कर रथे, का कि अब एहम ले हमन का कथे रे? किस्ती में। किस्ती में ले हमन मोबाइल ला, किस्ती छूटे लागत हे ती, भुथिया जा जाके। अब नहीं लागा, दोकर कर आ जाथे पैसा बहुत कन, हाँ, का ओकर चलथे धंधा हा तो थोड़ा। ए, लौड़ा का। अरे, वो डंडा लाबो तू। हमन के अब वीडियो मिल गया हावय, जे ह बहुत खाटी हावय। का लेके आऊंगा? हमन के वीडियो 2 दिन के अंदर में आ जाही, इंस्टाग्राम में तुमन देख लिहा। ये डंडा के भी यूज हावय हमन के वीडियो में। अदालत वाला वीडियो है। हाँ, जे बहुत ज्यादा खतरनाक है। एकदम खाटी पूरा। देख के तुम्हारा फुल मजा आही। देखिए तो खुश हो जाए एकदम। अब कांटा सब अपन अपन ओती कर दिहा ना, फिर बाद में काम आथे। हाँ। अब हमरे खेत के सब ये लकड़ी ह अभी एमा हमन के भात साग चुर जाय रथिस ना रही। और एक टाइम के चाय बन जाथे हमन के मा। ए दे लाओ का, गाला मार दे रही सीधे। बिना शादी के अभी शहीद हो जा रहे थे झांक। लेवा त वीडियो शूट कर लेथन हमन, ओकर बाद तुमन फिर से मिलथन। ओकर बाद वीडियो शूट के पोजीशन में दे बनत जात, सब कोई अपन अपन पोजीशन लेत हे। अउ ओ दे लौड़ा। ए साइड में लौड़ा खोल। ते पोजीशन जमत नहीं है एकर सारा के। एकर बाबू कति जात हे। दे। अउ चढ़ के खड़ा हूँ। दे मा। चढ़ जा, चढ़े में तो एक्सपर्ट हस। चढ़े में नहीं है, चढ़वाए में एक्सपर्ट है। एहू ले लेना, एला और काम नहीं लेता। हाँ, ये दे, भौजी के बेटा है। अब भौजी वाला आ गया हैदराबाद। रोधी ज्यादा कबूतर फिर। संगवारी हमन के दूसरा वीडियो भी शूट हो गए है। अउ कांटा ले दे अंते के एक खेत में ला रहे ना, खेत वाला हमन के सतरी धर दिया, अगर टारबो नहीं था, ओकरे साथ ये कांटा टारा थन। अउ जो अभी वाला वीडियो हो, ओकर एक आध क्लिप तुमन ला दिख जाही ये वीडियो में, अउ डायलॉग भी सुना दहा हल्का फुल्का ओमा के, पूरा वीडियो तो नहीं बता सकन। लाड़ असने मोरो दिमाग सनकथे, तोला त पहिलीच बताया लौड़े, ए लौड़े। एक ठो टारबे, नहीं तो एको ठो गड़ जाही त तोर गांव में गाड़ दे। देख, कतका कन हिसाब ले बिने ब्लॉग। और टाइमो हो गया हवा है, वीडियो एडिट भी करना है हमन ला अभी एक ठा। अपलोड भी करना है एक ठा, तो वीडियो देखना है तो दीपक कॉमेडियन 08 में चल दिहा, शाम के 6:30 बजे वीडियो आ जाही, जेला देख के तुमन मौज कर सकत हा। अउ एक ठा बात अउ बता देथों, इंस्टाग्राम में जो प्रमोशन करथन हमन, ओला सीरियसली मत लिहा, जाके देख लिहा। अउ हमन के चलते ओमा पैसा ऐड मत करिहा ज्यादा। अपन ला अगर अच्छा लागे तुमन ला कि एमा वहाँ पैसा ऐड कर सकत हन करके, त ऐड करिहा, नहीं तो मत करिहा। अउ एला इंस्टा में हमन नहीं डालन, काबर कि इंस्टा में डालो फिर प्रमोशन नहीं दिही, त खर्चा पानी कहाँ निकलही? हमू मन के झांट बेरोजगार आदमी। त लेवा चला, अउ आगे हमन बतात हन, अउ शूट होही तेला तुमन ला। तो संगवारी हो, हमन के अब झोला झंडा पैक हो गए, समझ लेवा। अब ये दे, साड़ी वाड़ी धर दाई, शूटिंग हो गए खतम। अब जात हन घर, अब घर में जाके वीडियो सीडियो एडिट करबो। 6:30 बजे आने वाला है दीपक कॉमेडियन 08 में वीडियो, जाके जल्दी देखा, बहुत मजा आही। और ज्यादा मत जो सीखा देखा था, थोड़ा समय जो जा रही है। लेवा ता ब्लॉग ला खतम करत हन हमन अब।